ये दे नींबू ल भार दे हंव, 7 बजे उतरबे, ओती गड्ढा म लेग के फेंक देबे। अउ मैं बुधवार के आहूं, अउ तोर घर ल बांधहूं, अउ चारों कोना म पाती दाबहूं। आ भैया, मोर पेट अउ पिराय धर लिस गा। जा तो धनु कका ल बला के लाबे, जा। अरे तोर कुछ नहीं हो लक्की, चुप रे, चुप, नहीं कुछ होवय। फेर तोर बैगा घर लेगबो, चुप। ए, का हो गे रे? देख ना गा, कले बैगा घर लेगे रहेंव, अउ पेट पिरात कहिके रोवत हे। अरे बैगा बैगा कहिके अउ त लइका ला अधमरा कर डरे। हॉस्पिटल लेगे ला, बने असन डॉक्टर ला देखा, चल धर, चल लेगे ला। कल तो आहूं केहे गा बैगा, फेर कहाँ ले डॉक्टर घर लेगबो? कल तो देखाए बैगा में, लइका ल एको कनी आराम नहीं हे। एक बार डॉक्टर ले देखा म तोला का परेशानी हे। चल लेग भाई, चल लेग, चल। अतेक दिन ले का करत रहेव? लइका ल कमजोर करके लाए हव। अरे का दुख ला बतावं गा। लइका के स्थिति गंभीर हे, लइका ला एडमिट करे ला पड़ही। हाँ, हेलो, हाँ राजा, कल बुधवार हे, मैं आवत हंव। ले न त कहे रे, तेन सामान के जुगाड़ करत हंव, त फेर बतावत हंव। त बने लगिस गुड्डू ला? हाँ, डॉक्टर घर लेगे त थोकन आराम मिलिस हे, अउ बैगा फोन लगाए रहे, कल आहूं कहत रहिस हे। तय कहाँ बैगा भुनिया फालतू चक्कर पड़त हे, ते ऐगा बैगा सब लूट मारे। नहीं गा, बैगा अच्छा जानथे। चल तोल परमार देखावत हंव, मोर कुछु नहीं होय, तभो बैगा का कहिथे तेला, चल। छाती अड़बड़ पिरात हे राजा, बेकार हे, आजकल कखरो घर जाना नहीं बांचहूं तइसे लगत हे। देख तो बैगा, देख तो, बड़ छाती पिरात कहत हे, देख तो, देख तो। चिंता मत कर, मोर दुआरी म आगेच ना, बिल्कुल तोला आराम मिलही। भारी मसान बइठारे हे छाती म। अरे! एक महीना हो गे एखर पाछू परे, आने वाला तिहार के करार बांधे हे एखर, जौहर कसर ह करे हे, खर्चा लंबा बइठही बाबू। काय काय लगही बैगा महाराज? पांच ठन नींबू, एक तोला बंधन, एक ठो उल्टा पाक के कुकरी, दू ठो गोवा के दारू लगही, 5001 रुपया दिया बाती बइठकी लगही। देखे खाए के तरीका ला। मसान मोर छाती में नहीं बइठे हे रे, तोर छाती में बइठे हे। सारा खवा।